नमस्कार, प्रणाम, स्वागत बाटे आप सबके गीतकार विजय बागी के चैनल पर भैया। आज उपस्थित बानी रुआ सबके बीच में लेके सावन स्पेशल भोला भजन और बहुत बढ़िया गीत के सजावट के लिए बने। अगर एक नया म्यूजिक बनवा के रुआ बढ़िया से गा देतानी तो गाना बज जाए भैया। बहुत बढ़िया मीटर लिखले बानी और ये हिंदी धुन के गाना ह। मस्त मीटर बाटे। म्यूजिक नया होखे के चाही, गायकी में जोर होखे के चाही, गाना पक्का बजे। तो चलिए मीटर के शुरुआत के लिया। लेकिन शुरुआत करे से पहले भैया एगो बात बतावल चाह कि रुआ अगर नया सिंगर बानी, सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, अच्छा मीटर रुआ के नइखे मिलत, अगर हमरा चैनल पर आ गइल बनी भैया तो निराश भइला की जरूरत नइखे। रउआ जैसन भी मीटर चाहत होखब लिखवावे के, चाहे हिंदी गाना, चाहे भोजपुरी गाना, चाहे भक्ति गाना, लव सॉन्ग, सैड सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, हर तरह के मीटर हम लिखेनी भैया। बिल्कुल उचित चार्ज लेनी, लेकिन मीटर मन पसंद के देनी भैया। तो रुआ कोनो भी प्रकार की मीटर लिखवावे खतरा बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतानी। आ चैनल पर नया होखेम तो चैनल के सब्सक्राइब कर लेम, बेल आइकन प्रेस कर लेम, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिले। आज के गाना बहुत मस्त बाटे। एगो धुन रहे कि टूट गई चूड़ी कलैया में बड़ा मजा है रजैया में। यह लय बाटे, लेकिन पर गाना बाटे कि सामन के बरसे बदरिया हो बोल बम बोले कमरिया हो, बोल बम बोले कमरिया हो। दूर बाबे बाबा नगरिया हो, दूर बाबे बाबा नगरिया हो, बोल बम बोले कमरिया हो, बोल बम बोले कमरिया हो। सावन के बरसे बदरिया हो, बोल बम बोले कमरिया हो। तो उम्मीद करतनी भैया ये मुखड़ा रुआ सबन के पसंद आइल हुई। अगर ये गाना फुल लिखवावे के चाहत होकब, चाहे अपना मनपसंद के गाना कोनो ट्रैक पर लिखवावे के चाहत होकब, चाहे नया लिखवावे के चाहत होकब, तब बेहिचक रुआ फ़ोन या व्हाट्सअप कर सकतानी। हमार कॉन्टेक्ट नंबर बाटे भैया 8874473128 8874473128। तो फिर सब मिलत नहीं कुछ नया गाना के साथ अगला वीडियो में। तब तक क्लियर वह सब सहमति चाहता नहीं। वीडियो पसंद आयल हो तो एगो लाइक करब, कमेंट करब, चैनल पर नया होगे तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिलत नहीं भैया अगला वीडियो में। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।